मेरे पे फोन वोन कुछ भी कोन्या। घरक्यां नै उरै खोस लिया था। अर किमे न किमे बात तो उनकी भी होई है घरक्यां तै, जब भी उनने फोन ना दिया। मेरी तो मेरी भाभी तै बात होई, मेरी सासू के फोन तै। भाभी, मैं के करूं, मेरे तो उरै कोनी रहा जा रहा। के बात होगी? कर ले बात ब्याह की, मैं बैठी रहेगी। कर लूंगी फिर बात। अर मन्नै नू लागै है कि मैं ही घणी तावळ करण लाग रही हूँ। घर के जिक्र भी ना घालते मुंह में, ना तो कदे नू कहते कि तेरे खातर कोई रिश्ता आया है, अभी तेरी बहन की उम्र हो रही है, हम देखां कोई, मतलब भी कोनी। तू जिक्र ना करेगी, किस तरह करेंगे बात? अच्छा, एक बात बताओ, कौन है इसी छोरी दुनिया में जो खुद तै नू कहती हो, "आ चाल माँ खड़ी हो, मन्नै तो वो छोरा पसंद है, चाल मेरा रिश्ता कर दे।" आगे तो थोड़ी बहुत तो नू भनक लागै मन्नै, हाँ, घर के भी ब्याह करना चाहवैं हैं। शामी ल्याके बिठा देंगे फिर वो। हाँ, ल्याके बिठा देंगे, इसे कोन्या मेरे घर के। और वो भी मन्नै बेरा है, घर के आगे आपका जिक्र करूंगी ना, बिठते ही मान जाएंगे। नाटण का तो कोई सवाल ए कोन्या, जब भी तो मैं निश्चिंत होई बैठी हूँ। एक बार जिक्र करना जरूरी हो है, कल आनाकानी करने लगे फिर क्या करेगी? के आनाकानी करेंगे, जब मैं कहण लाग रही, मन्नै भरोसा है, ना तो मेरा भाई नाटै, ना मेरी माँ नाटै, फिर थारे में कोई कमी थोड़ी है। अच्छा खासा कमाओ भी हो ठीक ठाक, मेरा पेट तो भर ही सको हो। हाँ, परिवार कोन्या, वा अलग बात है, लेकिन उसमें भी आपकी गलती थोड़ी है, वो तो भगवान ने जो करना था वो कर दिया। पर इब आपां दोनों मिलके तो एक परिवार बनावांगे ना। तो बस फिर। फिर कद? बात तो है ना कि मेरा कोई सै कोनी, किसी ने कहूँ जाके बात करो, क्या तो फिर मैं चाचा ने कहूँ। हाँ, हाँ, जब्बे तो इतना टेंशन फ्री हो, कोई कहणिया तो है कोनी आपके। जब मेरे भी कोई ना हो ना आगे पीछे, ईब चाल पड़ूं गेल्यां। मन्नै तो किसे मुहूर्त की, किसे पंडित की भी जरूरत कोन्या। तो किसे चाचा ताऊ ने पकड़ूं, पड़ोस में तो भेजूं, क्या करूं? एक बार मैं खुद तै बात करके देखूं ना, मैं बता दूंगी सारी बात नू कि भाई उनके घर में कोई कोन्या, माँ बाबू भी कोन्या। जब वे नू कहेंगे कि भाई कोई तो चाचा ताऊ कोई तो होना चाहिए, तो मैं कह दूंगी। अगर थारे तै मिलेंगे तो फिर थाम मिल लियो आके अकेले। कित जरूरत है, आजकल चाचे ताऊ भी कौन किसके सगे हैं, थारले तो फिर किमे घणे हैं। मैं तो मिल ही लूंगा, जिक्र करेगी जब तो। ऐसे कुट्टी कढ़वा ली काची? भाई ने कढ़वा के दी है। और वो भी क्यों बेरा है? नहीं, मोटरसाइकिल दवा दे बटेऊ ने, स्कूटी कढ़वा खड़ी हो गया। हाँ, डिफेंडर ल्याऊंगी, डट जाओ। बटेऊ, बेरा है क्या था? आप तो मिलण के चक्कर में बहानेबाजियां में रोज नू कहा करती, आज बस लेट होगी, आज टेम्पू कोन मिला, वो थोड़ा अकड़ू है। जा तै नू बोला, भी स्कूटी लेके जा, 10 मिनट का रास्ता है, 11वीं मिनट भी लेट नहीं होनी चाहिए। तो इब के करूँ, कॉलेज छोड़ने लग गई, क्लास मिस करूँ हूँ। कह दे, जाना है। ये बकवास क्यों? जाना क्यों? मैं तो क्लास मिस करके बैठी हूँ, 1-1.5 घंटा की इतने बैठी हूँ आराम से। जान के टाइम पे पुग जाऊंगी घरे। पार्टी फिर स्कूटी की? या थारी है, ब्याह पाछे अपने घरे ही ल्याऊंगी। के पार्टी लो इसकी? पार्टी कौन दे फिर? ओहो। कितने कौन चलावे है? ठीक सै, जान दो मन्नै। हाँ, हाँ, बस। आ जाओ, छोड़ दूँ उड़े तक। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अड्डे ताई। चल, फिर जाना तो बस मैं यही टेम्पू में बैठ जाऊंगा। इसको सही कि मैं हाथ पा देने का। नीचे तक काट लियो। माँ, कहूँ था ना मैं, अक प्रिया की आज कॉलेज की टाल करवा दे, पर मानी नहीं तू भी। बेटा, पेपरां के दिन तो हों सै, क्यूकर टाल करवा दूं? और फिर इन देख राखे करै मौसम सारी चीज। भाई, कोई सी बात कोनी, मतलब बचपन में खूब देख राखी है वा। ना जी, आपने तो बचपन में खूब देख राखी है, पर न्यू है, अपने आँख्यां देख ले। कोई दिक्कत कोनी। कोई बात, मौसी का तो न्यू हो रही है। कोई बात कोनी बेटा, ना तेरे मौसा ने बता दी थी। अब कई बार आई मैं तेरे मौसा गेली जी, मन्ने भी देखी होड़ी सै, इसी कोई बात कोनी बेटा। और फिर हम संदीप ने गिल्ले की आए हैं भाई। हाँ। न्यू बता बेटा, हैं? और फिर राजवीर जी, हाँ जी। पहले बालक थी, कितनी सुथरी थी, तो गाभरू होके और भी सुथरी हो रही है हमारी बेटी। खिलौना सी थी वा। जम्मा ए, हाँ, खूब सुथरी गाभरू, छैल सै जम्मा। ना जी, चिंता ना करो, हमने किसी बात की चिंता कोनी। आप न्यू करियो, जिस दिन भी शुभ मुहूर्त हो, उस दिन लिकड़वा के हमने बता दियो। ठीक सै, पंडित तै पूछ लेंगे। हाँ जी। बात करके न फोन फान भी कर लेंगे। और रोटी राटी? ना जी, रोटी तो खा के आए थे। जी, बिल्कुल। बना दे एक मिनट। ना, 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 ना जी। खा के चाले थे, नहीं तो खा लिया करते, दूसरी बात थी। आया न करते पहला। और बेटा चक्कर मार लिए बीच में एक आधी बार, है। और के? संदीप जी तो मिलते भी रहो एक आधी बे। और आई जाए बेरा पाट्या बेटा, और दाऊं तो मिल गुल मिल लेगा। आया जाए तो वही बात है मौसा, घर के काम भी बहुत हो जाए हैं। कोई बात कोनी। पढ़ाण लाग रहे। आया कर, ठीक है। अपनी पढ़ाई छोड़ के जब बाहण ने पढ़ाण लाग रहे हैं, अपने पायां खड़ी हो जाता है। हमने के बेटा भूंडी लागै सै। ना, आजकल एक बात और न्यू है ना, जिम्मेवारी सारी इस पे पड़गी। के करां बताओ, छोरी का भी खर्चा कितना है, खुद का फिर घर का भी, सारे काम हो जा है, बालक हूँ है घणा बड्डा कड़ा है। ना जी। ना जी, कोई चिंता ना करो, हमने प्रिया चाहिए, बस म्हारे घर ना आ जा, मौज सै भगवान की दया से। ठीक हो जी, आपका फर्ज आप निभाओ, म्हारा फर्ज सै ना, मैं निभाऊंगी। क्यों, मैं तो माँ हूँ, बेटी की मन की सारी बात तो करणी पड़ेंगी, चाहे बेशक बाप सिर पर ना हो। काल नै न्यू नी आवै चालती के बखत, अक बाप होंदा तो मेरी या चीज देवै। ना जी, न्यू फालतू की चिंता कर रहे हो तम। बेटी दे दे ना, वो सब किमे दे दे सै। ओहो मौसा, माँ तू भी क्यां में लाग गी? एक कप चाय, एक कप चाय और बना दे। ना बेटा, ना बेटा। बिल्कुल नहीं। और ठंडा पी लिया, चाय पी ली, के बता। और दूर तो थोड़े ना आए सां घणी। ध्यान राखियो जी बालकां का तम भी। ध्यान से जमा। हाँ, और चिंता ना करियो जी किसी चीज की भी। चिंता खत्म होगी जी, चलो जी। पिछाण में रिश्ता हो गया। कोई दिक्कत ना है जी। ठीक है मौसा। ठीक है बेटा, ठीक। माँ फिर आ जाओ। पान तान तो कर दियो। ना बेटा, फेर ईब नहीं, बावली बात करण लाग रहा। आ जाओ। फोन कर दियो मौसा, पहुंचते ही। करांगे बेटा। नमस्ते अंकल। नमस्ते बेटा, ठीक है बेटा? हाँ। आ गई गुड़िया? हाँ। ठीक है। नमस्ते आंटी। नमस्ते बेटा। ठीक है बेटा, कर लो काम, ठीक है ना? खुश रखे तम। ठीक हो गया। माँ। हाँ बेटा। कौन थे ये अंकल आंटी? पहले तो मैंने कदे भी ना देखे, और मेरे तै तो इस तरीके तै बात कर रहे थे ज्यूकर बचपन तै मन्ने जाणते हों। और जाणे सै, तेरे पापा का दोस्त था। फिर आज तै पहले क्यों ना आए अंकल कदे घर पे? आया करते रे बावली, राजवीर अंकल था यो। राजवीर अंकल? ये इतने मोटे किस तरह हो गए माँ? एक्सीडेंट हो गया था बेटा, कई दिन रहे ना खाट पे। अच्छा। हाँ, इसलिए थोड़ा शरीर हो रहा है। चलो ठीक है। अरे माँ, तू भी संभल कर रहा कर, तेरा रिश्ता पक्का हो गया है। ये रिश्तेदार तो थे अपने ही भी। रिश्ता? हाँ, इसका छोरा की सगाई कर दी बेटा तेरी। माँ, न्यू कौन सगाई करे? अगर आप पागल तो नहीं हो रहे हो? और एकदम तो बुला लिए थमने, बात भी कर ली, मेरा कोई जिक्र नहीं, कोई बात नहीं, कभी कोई चर्चा भी नहीं। के जिक्र करना है बावली, रिश्ता हमने देखना है, हमने ब्याहणी है। लेकिन ब्याह तो मन्ने करना है भाई। फिर ब्याह तन्ने करना है, अगर तू चाहती हो तो छोरे ने बुला देंगे, छोरे ने देख लिए, भाळ लिए, हमने देख रखा है, भाळ रखा है। माँ, मन्ने आप तै बात करनी बहुत जरूरी। बात बता तू, के बात है? एक मिनट माँ। छोरी। माँ, पर माँ। निकल ले, बेशरम है। माँ। क्या हो गया? शर्म आवे तन्ने? न्यू कह सै छोरा देख रखा हमने। कती शर्म ना आंदी, कती शर्म बेच खाई के? भाई, मन्ने बताई है माँ तै या बात। बताई सै। मन्ने गलत क्या कर दिया? थारे तै आके बताण लाग रही मैं। तो तन्ने और सही भी क्या कर दिया? और ऊपर तै न्यू और कह है बताण लाग रही हूँ। बहुत गर्व का काम करया तन्ने तो। मन्ने तो सब सही करया भाई, गलत तो दोनों माँ बेटा ने करया मेरे साथ। मेरी जिंदगी का इतना बड़ा फैसला ले लिया और मेरे तक खबर भी ना दी थमने। खबर देण जोगा भी रह रहा के मैं रह रहा के खबर देण जोगा? न्यू बता दे। क्या गलत कर दिया मन्ने? मन्ने अपनी पढ़ाई रोक के तू पढ़ाई थी, और कामयाब हो जाएगी। तो कौन सा मैं भाज गई? तो भाजे जल्दी। ठीक है, गलती कर दी जो थारे तै आके बता दी। तो मन्ने नू ना बेरा था अक थम मेरी खुशियां की तरफ कोनी देखोगे। बात कर ले, जान तो मार दूंगा। आज के बाद घर तै बाहर पां धर दिया तै, अपने भीतर रहा कर। बतेरी पढ़ाई हो ली। और माँ, बतावै भी कद सै तू, जब हमने सब किमे कर दिया, तेरे बाप का यार था वो। तो मेरे तै बताई के था, हमने क्यों करा सब किमे? तो तेरे तै बूझना के है हमने? क्यों ना बूझना? जब हम तेरे तै बड्डे बैठे, हम करांगे सब किमे। तेरे तै पूछना जरूरी कोन्या। अरे माँ, वो दिखा रखे पंडित तै, करके ने मौसा धोरै फोन। अरे एतवार नै बैठा इसने। ठीक सै बेटा। हाँ। इब्बे फोन कर दूँ मैं। और यार, आढ़ती धोरै जाके आऊँ, किमे रुपया की बात करके आऊँ। ठीक सै, जाया तू जा। हाँ, और इस बात का बेरा ना लागण दिए। ना, कोनी लागण। बोला, बोला, न्यू कह। ठीक सै। बस हमने करना है, न्यू कह एतवार ने। ठीक सै, ठीक सै। घर में सारे ठीक थे ना? हाँ, सब ठीक थे। ठीक सै, ठीक रहनी चाहिए। और मेरी माँ बहुत याद कर रही थी, पर मैं कह रही थी, आज तक कोनी, उद्दे आवा छोरी। एक बात बता, अगर जब मैं उड़ै चला जाऊंगा, तो आड़ै घर का काम कौन संभालेगा? सारे काम देखने पड़े हैं। हाँ, जा। इतनी तावली क्यूकर लेके आए? मन्ने 2 दिन भी ना डटण दी ढंग तै। 2 दिन डटण ने तू सारी उम्र उड़ै ना डटी थी, 20 साल की होके आई थी। वो तो बात ठीक है, फिर इसके ब्याह की इतनी जल्दी के लग रही थी थारे? तो ब्याह की जल्दी के थी, बस करना था। वो राजवीर अंकल आया करते, उसका छोरा है, म्हारे पसंद था, निगाह में था, सुथरा छोरा है, बढ़िया काम धंधा लाग रहा अपने। फिर भी एक बार मेरे ते भी ना बताई, 2 दिन में थमने सब कुछ कर दिया। तू इस घर की मालकिन लाग रही है, तेरे ते बता दिया? अक चौधरण लाग रही है? फिर भाभी हूँ मैं उसकी, अर मेरे तै एक बार फोन करके तो बता देते, मैं के उसका रिश्ता तोड़वाऊँ थी? उनने भी ना पूछी अगल्या ने कि इसकी भाभी है कि ना है, कित है, वा भेज राखी है। ब्याह तै पहले बुला ली ने, तेरा जो काम सै ने, वो ही कर ले भाभी आला। बाकी चौधरण नै आपां किस झुंड में, बता दी है तेरे तै। फिर मैंने तो साची बात कही है, इसमें छोह मारण की के बात है? जबान ना लड़ावे, जबान ना लड़ावे, पहला ही दिमाग खराब है। और दिमाग खराब ना करे, उसते जो तील तागी दबा के ल्याणी है ना, वा दबा ल्या, ठीक सै। और फालतू इंटरफेयर ना करे, के चाल रहा है, के ना चाल रहा। क्यों बुलाओ थे फिर? तो दिमाग ठीक सै, खराब हो लिया जमा। पहला करना काम, लड़ाई हो रही है, ऊपर तै मेरे तै नू कह तू भी चाल। हाँ, तो जिस बात की वजह तै लड़ाई हुई है, उसे खातर तो लेके जाऊँ हूँ। इब आग्या घरक्यां नै छोह, उनने कोन बेरा था किसे हो थाम, के हो के नहीं, बूझी तो आ थी कोनी उनने। तो मिलेंगे, बात करेंगे तो के बेरा समझ भी जा। नू जाना ठीक थोड़ी यार, अगले की तो मैं साथ जा रही हूँ, मैं नू थोड़ी कह रही हूँ कि मैं उरे थारी बाट देखूँ, थाम मेरे घर जाके बात करके आओ, किसी बात करण लाग रहे हो थाम? मैं नू ना कहंदा, मैं एकला भी चला जाऊंगा, वा बात कोनी। लेकिन अगले इंटरेस्टेड ही कोनी 1% भी, अगले नू कह तो सगाई थारे से बात करेंगे जब सगाई, जब मैं ही नहीं मानती, तो फिर क्यां की सगाई, नू बताओ। ठीक सै, तो देख ले, तू कहेगी मैं चाल पड़ूंगा। मन मार के ना जाओ, बात करनी थामने उड़े जाके आराम हाँ, तो कर लूंगा, मैं ना तो हूँ। और आराम तै समझा दियो किस तरह के है के नहीं, अपनी कमाई धमाई अपना सब बता दियो बस। कमाई धमाई के सै मेरा? झूठ सच बोल दियो, मन्ने कोई चिंता कोना, मन्ने इतना भरोसा है कि आगे कमा के खुआ दोगे, बात खत्म। कल नै बेरा कोन पाटा, फिर के सोचेंगे, झूठ बोला। ब्याह बाद बेरा पाटेगा, वो मेरा काम है, मैं खुद संभाल लूंगी। इब तो कर दियो थोड़ी बहुत, झूठ सच चला है, किमे बड़ी बात कोन्या, समझ गए? बस मैं तो यही कहूँ, थारे तै बात करके मेरी माँ नै शांति मिल जा। और बाकी रही बात, झूठ बोलना है, मन्ने बेरा है, सगाई कर दी, रिश्ता पक्का कर दिया, इसा कोई पागल ना हो जो छोरी नै देखे बिना रिश्ता पक्का कर दे। छोरा भी घर नै आया ना, मैं भी घर नै थी ना, नू कद रिश्ते पक्के होण लाग गए। पुराना टाइम कोनी आयो। या बात तो सही है। हाँ तो फिर झूठ बोलना है, पागल बनाओ है, ताकि अब भूल जा, जिक्र ना करे उसका। बेरा कोनी मन्ने इस बात का। घर नै कह के आई है कि भाई मैं ल्याऊंगी उसनै आज? तो आड़ै नोते का हल्ला है, उड़ै किसे तै बता के ना आई। घरक्यां तै भी लुक के आई हूँ। भाई नै साफ कह दी थी, घर तै बाहर पाँ भी कोन टेकणा, तो बता के किस तरह आऊँ थी। पर बाकी थम चालो, कोई दिक्कत आली बात कोनी। मैं कहण लाग रही, जब मैं साथ जाण लाग रही हूँ तो जिक्र तो करे दिया मन्ने घरे, हाँ। अच्छा। हमने कोई ना जानता हो, जिक्र ना करे हो तो भी डर। ऐसे गोली कोन मारे, बंदूक कोन चलावे। मारेंगे, मार देंगे। सोच में बैठे हो? सोच में तो ठीक बैठे हूँ, दिमाग खराब हो रहा है। क्या हो गया? वो चौधरी का फोन आया है। हाँ। नू कह जी, हम तो हफ्ते में ब्याह करांगे। हफ्ते में ब्याह करांगे? दिमाग खराब हो रहा सै के? उसने तो कह दी, तुम तो सोच लियो। तो जद्दे तो मैं बताऊं तन्ने, सोच के लियो मैं, एक हफ्ते में के के करांगे हम? या बात तो मैं कहूँ, हलवाई करांगे, एक धर्मशाला करांगे, हैं? और मेरे तो उठ बैठ इतनी, मेरे तो एक छोरा सै, मैं तो धूम धड़ाका तै करूंगी। तो मन्ने तो नू भी कह दी जी, इसी के तावड़ लाग रही है, छोरा आले नै जल्दी होया करे, छोरी आले तो भाई क्या करे, अगले करेंगे जब ये करांगे। लत्ता कपड़ा ल्याए सैं ना, बालकां नै सिमाणे भी सैं, छोरियां नै भी कट्ठी करांगे, टूम ठेकरी बनवाऊंगी। किधर धर्मशाला बुक करनी है हमने तो, किधर बैंड बाजा आले, किधर 100 लड़ेंगे ये मेरे गेल हुंकारे भरै सै, उसने कोनी कही, या काम कोनी करा। नू तो नाट गया मैं उन्ने, मैं एक हफ्ते में कोनी जी, घर नै जाके बात करके फिर बताऊंगा तमने। मैं क्या ना भरूं था, एक हफ्ते में क्या कर लेंगे? देख ली तेरे बाप की बात है। मन्ने बता दे, बात तो देख, क्यां का रोला माच रहे हो, के हो गया? नू कह सै, हफ्ते में ब्याह करांगे। किसका? तेरा और म्हारा। हफ्ते में ब्याह? हाँ। नू के बता, हफ्ते में के होगा? रंग रोगन है। सारा देखी क्या सारा काम बाबू बता, ये कोई बात थोड़ी है। तो भाई मैं के बताऊं, अगले की मजबूरी है। बहू बात करो, एक हफ्ते में के हो? एक हफ्ते में तो रंग रोगन भी कराना, भारा झाड़ी, कोई अपना काम है, मेरे जूते सिमाऊंगा, कपड़े लत्ते है। कारड भी कोन छपे एक हफ्ते में तो। बता, यार भी। तेरी माँ तो नू सोचे है कि भाई तेरा बाबू ब्याह धरवा के आया है अगले का। तेरी जबान तो नहीं का सै। ना, ना, आधा उनका बात करो उनसे। बात करो उनसे। बता, के बात करनी है? कर ली मन्ने तो बात। मन्ने तो बात ये तो बिना कहीं शर्मा में होता है। फिर पूछो तो सही, एक हफ्ते में के होगा बाबू? आप भी स्याणे समझदार हो भी, एक हफ्ते में खड़े पैर ब्याह कौन मांडेगा? तो वाह बूझूं था मैं, भाई, मन्ने तो किमे रोल लागे सै। रोल के लागे थी? तू बावली बात ना करया कर। क्या ही रोल लागेगी बता? अगला सौ मजबूरी होंगी, के बेरा। पहला मजबूरी कोनी है, या हमने चावल लगाण दी मजबूरी होगी। के बताऊं मैं, उसकी माँ तो नू ही कहती जी, देख लो। ना, ना, ये तो नू दाल में जमा साफ काला दिखे, लोग कहेंगे, अड़ोसी पड़ोसी कहेंगे, के कहेंगे? हफ्ते में ब्याह मांडे, बेरा नी के बात होगी। बालक ही होगा, बताओ। अकल पर पत्थर पड़ गया। अरे बता, मेरे तो टेंशन होगी। गुलड़ियां माच गी पेट में, बता मैं क्या करूं? अरे फिर एक बात और भी तो माँ, मामू और ने भी कहो, भी तैयारी करेंगे भात की बेचारे। अरे ब्याह मांडा कोनी सै, थारा सुणन में फर्क सै, समझण में फर्क सै। वा न्यू कहती थी, एक हफ्ते में ब्याह कर लेंगे। साफ नाट जाइए, न्यू कह मेरे घर आली ना बाबू, मेरा तो आप कोरा जवाब सै, मन्ने छुट्टी भी लूंगा मैं। अरे इसके भी साथ के बालक सै, यो भी तो किसे ने कहा सुनी करेगा। बताइए, कोई बात थोड़ी है। चल भाई, फोन कर दूंगा मैं, कह दूंगा जी, फोन करनी, उनका तसल्ली कराओ इस चीज की। हाँ। ये कोई बात थोड़ी है, अगर आप जा आओ, एक चक्कर मार आओ, के है। न्यू ज्यादा अच्छा लगूंगा, फोन पे बात कर लेंगे। बाबू, ये बात फोन पर ना आया करे माँ, ये बात है, एक हफ्ते की उन्हें कही है, जाके उन्हें बतलाओ भाई, के बात सै, एक हफ्ते का के करना, न्यू ये कोई बात थोड़ी है। हाँ, मजबूरी बताओ, कोई घरां बूढ़ा बीमार है, कोई समस्या है और है, बताओ। पीसे धेली ना सै। हाँ, तो फिर? हमने तो न्यू भी कह दी थी भाई, हमारी कोई मांग कोनी, छोरी सोहणी सै, सोहणी चाहिए हमने। मांग की तो कोई बात कोनी, फिर तैयारी तो सारे ने करनी पड़ेगी नी। आपा न्यारी तैयारी है, मामू और की न्यारी तैयारी है। और वो मेरा मामा, वो अपना रोहतास तो न्यू भी कहता, न्यू बोला, मैं ना एक भाणजा है, धूम धड़ाके ते ब्याहूंगा। ये खड़े पैर उन्हें न्यू कहांगे यहाँ पे, भाई, हफ्ते में ब्याह मांड दिया, बता वो के करेंगे? भाई, सुनार भी कोनी बना के दे टोम इतने दिन। हाँ, तो फिर ये ना, ये कोई बात थोड़ी बाबू, बात करो आप माँ, और मैं बता दिया, ये तामे ये जल्दबाजी में करोगे नी, मैं फिर ये मेरी टाल है ये ले, और खड़ा खुद तक बाज जाएगा ये ले। हाँ, ना समझा दे बाबू ने, सीधी सी बात है, ये कोई बात है? बोल, ये माँ बेटा भांगे हो गई इतनी देर में। अरे मेरा भाई, के मजबूरी है, चल तो उधर तो बात करके देखो दोबारा। कड़ै है माँ जग में, इतने हदूद तक क्यों है? फिर वो घर माड़ा घेर ले, कोई बात कोनी। ठीक सै। न्यू कहूं थी। हाँ। फोन आया था उनका, तू तो गाजा मचा रहा है ब्याह का, उनको तो शक सै इस बात का, के बात हुई इनका। 6 महीने तो आप ही ने भाई देने पड़ेंगे, उन्ने मांगे हैं 6 महीने। माँ, तन्ने सारी बातां का बेरा है। या छोरी किमे कदम ठा देगी ने, कित्ते मुंह दिखाण जोगे कोन्या रवांगे। बेटा, इसी कुसी बात होंदी ना, तो वा मन्ने बतावे कोनी बात। अर मन्ने समझा दी है, अर तेरा पेटा नहीं भरदा, तो तेरे धोरे बिठा के फिर समझा दूंगी। माँ, क्यां ना आगे डगाणा है ब्याह, मैं मेरे मौसा तै बात कर लूंगा, मान जाएगा। बेटा, उन्ने जब 6 महीने मांगे हैं ना, 6 महीने आप ही देवांगे, आप ही नार नुकर करण की जरूरत कोनी ना, ठीक सै ना? मन्ने तो इस छोरी की टेंशन खाई जा है, ठीक। छोरी किमे कदम कोन ठावे, जब मैं कहण लाग रही तन्ने, इस बात का तेरे समझ में कोनी आंदी कि मैं के कहूँ। ठीक सै, मैं देख लिए, पर उसने अच्छी ढाल समझा दिए। अगर जै इसा कुछ कर दिया है ना, तो अपने भाई का मरया मुंह देखेगी। एक बात बता परवीन, वा उस दिन की डरी डरी रहवे सै तेरे तै, बात करण तै भी न्यू कह ना माँ, मैं कोन करूँ, भाई फिर मारेगा। बातें कोन करदी डरदी वा, तो इसा कदम ठाण की तू बात करे सै। मन्ने आज तक पांच आंगली कोन लगाई थी उसके, ठीक है, पर उसने काम ऐसा कर दिया, मजबूर हो गया मैं। कोई बात ना, तू भी थोड़ी ही ना गुस्से ने कम रखा कर। जूस बनाऊं हूँ मैं, तो तू पियोगी के? ले दिए थोड़ा सा, तम पी लो तम, कोई बात कोनी, ठीक सै बना ले। माँ, मैं 2 लाख रुपये दे आया मैं मेरे चाचा के उल्टे। ठीक करे बेटा, देने देने सैं। हाँ, जरूरत होगी फिर ले आऊंगी। माँ। हाँ। भाई। नमस्ते आंटी। नमस्ते भाई। माँ, कुलदीप, जिसका मैं कल जिक्र करूँ थी। छोरी, कल के समझाया तेरे तै, समझ में कम आई थी के? माँ, आप पहले कदे मिले ना थे कुलदीप तै, ज्यांतै मैं घर ने लेके आई हूँ। एक बार मिलो, इसतै बात तो करके देखो, थमने सब बढ़िया लगेगा। थम खुद कहोगे, अक हाँ, यो छोरा तेरे लायक है। आंटी जी, देखो ना तो मेरा माँ बाप और ना मैं न्यू कहूँ भी करोड़पति हूँ, लेकिन इसने बहुत खुश रखूँगा, इतना तो कमाऊँ हूँ। तू पहला अपने आप ने तो खुश रख ले, तेरा आगा आग ना पीछे पूला, के खुश रखेगा इसने? क्यों भाई, नू क्यां तै बोलण लाग रहा है? मैं रह री इसकी गैल्या, क्यों कोन्या इसका परिवार? तू इसकी गैल्या जब होगी, जब हम चाहवांगे। और हमने तो रिश्ता कर रखा है ना, उड़े ब्याह करांगे। नू कौन रिश्ता करा करे, पागल हो गए के थम? ना मन्ने छोरा देख्या। पागल हम हो रहे हैं, तू हो रही है, न्यू बता दे। भाई, मैंने बता दिया तेरे तै आखिरी बार, जे अपनी इज्जत चाहो ना, तो चुपचाप उन्ने मना कर दो। मैं इसे थोड़ी सी तो शर्म कर ले, थोड़ी ही नू शर्म कर ले, तेरा बड्डा भाई हूँ मैं। तन्ने शर्म कर ली के? हैं? अरे ठंडे सोचा कर आदमी, तेरा जमा शर्म कोनी या बात तन्ने सोचनी चाहिए थी। जिस छोरी का रिश्ता हो रहा है ना, उसके घर आन जान थोड़ी सी भी ना सोची तन्ने। बहुत देर हो गई है भाई, अर यो घर ना अपनी मर्जी तै नहीं आया, मैं लाई हूँ जबरदस्ती, और मैं इससे गैल ब्याह करूंगी। चाचा। तेरी मर्जी कोना चाले, मेरी मर्जी। क्या बात है? आते ना बेटा। पागल हो रहे हो क्या आप? भाई, भाई, प्लीज, भाई, परवीन। छोड़ दो। आप तो मान जाओ कम से कम। भाई। छोड़ दे ना। छोरा। छोरी ने जिंदी कोना छोड़ूं मैं, ठीक सै? खून खराबा होणा ए था एक दिन, एक दिन, ये तो दिखै ए था मन्नै। तेरी इंगटी बस में कोनी म्हारै। मैं वो कह रहा घेर आला, उसका रजिस्ट्री रजिस्ट्री इसकी करवा तो ली थी, फिर इसका वो घेर मरवा देंदे। आड़ा पड़ोसी में गेड़े हैं, कदी गोबर गाबर खात खूत गेड़े, डांगर ढोर खड़े रहे हैं। अरे करवावांगे, कोई मिस्त्री खाली हो जब भी तो बात बनेगी भाई। चारां तै बूझ ली, बताओ एक दो महीना रुक जा, फिर कर देंगे। अरे वो गेट तो लियाओ इतने। तो गेट तो मिस्त्री साइज बताओ। राम राम जी। राम राम जी। राम राम। और ठीक सो? ठीक। हाँ जी, राम अचानक राम। कैसे आना है जी एकदम? बस जी, आगे काम सा था। और सब ठीक हो? अच्छा, बैठो जी। मैं बात कर ल्यां तो घर ने जाके बात हो, फोन थाना पे इसी हो सै। फोन भी कोन करे आपने? बस आ गए वो। लियांदे, उड़ै भेज देंदे संदीप ने। कोई बात नहीं। ना, हम के पैदल आए जी, मोटरसाइकिल पे आए। अच्छा। हाँ, बताओ जी, और राजी खुशी कोन? हाँ, सारे ठीक ठाक सैं। बहुत बढ़िया। प्रिया बेटी ठीक है जी? हाँ, कति ठीक सै। कति मौज में है मौसा सारे। बस हम तो आए थे, कोई मजबूरी थी। हम न्यू कहवां थे ब्याह हम इस महीने में करांगे, आगे कोनी टगा सकते। क्यों भाई? मौसी, एक तो मेरा विदेश का वीजा लाग रहा है, ओड़े जाना है मन्ने, फिर के बेरा 2 साल में आया जा, 3 साल में आया जा। ना भाई, हम ना करां इबे। एक महीने पाछे फिर मेरे साले का ब्याह है, उसमें उलझ जावांगे। सुण लेण दे ना, एक बार बात तो सुण ले छोरे की, पहले ही बीच में काटण लाग री। अरे फिर मौसा, हमने तो ब्याहणी है वा छोरी, छोरा तमने भी ब्याहणा है, कर करा के हो दूर। इसा ए 6 महीने पाछे होगा, अर इसा ए ये 10-12 दिन पाछे होगा। एक बात और है बेटा, कर तो लेवां, लेकिन काम तमने बेरा ब्याह में कितना हो है, हैं? इब न्यू बताओ, हथेली पे सरसम हरी हो गई? हथेली पे सरसम हरी तो कोनी आवा मौसा, न्यू है, ब्याह कर लो इबे, पाछे के में भाई आगे टाबर टूबर होवे, प्रोग्राम जब कर लियो, भतेरे बाणे हैं, प्रोग्राम कद्दे कर लियो मौसी। न्यू कुकर कर ले बेटा, मेरे तो एक बेटा सै, हैं, हलवाई, किते लत्ता आला, किते टूमा आला, हैं, न्यू ए ब्याह हो जे सै बेटा बातां ते। फिर इब तो 20-22 दिन पड़े हैं मौसी। ना भाई, मैं 6 महीने तै पहला कोनी करूं। वो तो 6 महीने पहली, मेरे तो छोरे के भी यार दोस्त सैं, उनने भी कहा सुणी करेगा यो। तो चौधरण, मेरी बात सुणो, वा तो तम अपणे घर ने पार्टी कर सको हो, इसी बात थोड़ी यार, आजकल न्यू कहो 10-12 दिन रेडीमेड सब किमे आजकल किमे ले लो, चाहे 5 दिन का ब्याह मांड लो, इसी बात थोड़ी है। फोनां पे रिश्तेदार आ जाएंगे। सामान तो रेडीमेड आ जाएगा, अब रिश्तेदार तो रेडीमेड कोनी आवे, उनने तो बताणा पड़ेगा, उनने भी जवाब देणा पड़ेगा। फोनां पे आ जाएंगे, इसी कोई बात कोनी ना, कोनी आया करें। कार्ड भी कोन छपवाए सैं। हम, कोई बात कोनी जी। म्हारी हिम्मत कोनी और डटण की। हाँ। अगर तमने मंजूर हो तो ठीक सै, ना तो फिर हम अपनी छोरी किते और देखांगे। क्यों फिर ऐसी थी 2 साल पे बात जावेगी। या कौन सी बात हुई बेटा, और किते देख लोगे? और के करां? तो तम तो नहीं इसी के काल पड़ गई, के काल कोनी पड़ी। मेरा विदेश में जाए पाछे 2 साल लाग जा, 3 साल लाग जा। सुवासण छोरी होए पाछे सब ने डर होवे मौसा। अर फेर एक बात समझी, फेर मैं एकली बहू है ले, पाछे सो होया कर घर में माणस बिना। जानी, चौधरण के ठीक सै। ले। रहने दे बेटा, तू चुप रह थोड़ी देर। कमाल करो बाबा। वो तो कोई बात कोनी। तो सारा काम इनकी मजबूरी भाई, अपनी मजबूरी हो, रिश्तेदारी नू ना होंदी। और ब्याह के अरेंजमेंट की रही। देख ले माँ, यो फिर वही बता। पार्टी काम कर लेंगे। तेरा बाप सै ना, इसकी चाल है भाई, मैं करेगा उस तरह होगी। पहले कहूँ था इस बात की तो। अरे कोई बात कोनी, अपने घर में लाई पार्टी कर लेंगे। अरे बाबू, पार्टी बेटा पीसा होना चाहिए, चाहे आधी रात ने किम्मे मंगा लेते। तन तो बेटा कहना है और चाहिए, ठीक सै भाई, जो अगले कह है एक बार। संदीप, सही है। टेंशन ना लो, वाडे काम कर लेंगे सारा प्रोग्राम। ओहो रिश्तेदार, वो तो बात ठीक है, लेकिन मन्ने भी तो कोई आओ तो गा, जवाब देना चाहिए। एक काम करो बेटा, मिलजुल के कर लेंगे, दोनों ऐसा ना करे जाए, ठीक सै करना है करना। देख ले बाबू, तन्ने जो अच्छा लगा वो, मैं तो किमे कह कोन सकदा इसमें। ठीक सै बेटा, तेरे बाबू कहना नू कर ले कि आपां इस तै न्यारे चालांगे, इसने भी सोच समझ के कही सै। और तू क्यों चिंता करे, जब मैं बैठा, आधी रात ने कहेगा वो सामान पहुंचाऊंगा तने, उसे टाइम दिक्कत ना आने दो क्या की भी। चलो बाबू, देख लो ले फिर तम। और कहो तो फिर। तेरे यार दोस्तां ने ले आइए तू बस, और मेरा काम सै सारा बस। चलो ठीक है। सारे ने कह दिए बेटा फोन पर। ठीक है बेटा। आजकल तो ये फोन का सिस्टम ही अच्छा है जी। हाँ, हाँ। कोई दिक्कत होवे ही कोन्या। चलो। कार्ड कुरड़ा का तो सिस्टम जा ही लिया ही भाई, कुण देगा हुआ कार्ड? गिणे चुणे माणस होवे ब्याह में। व्हाट्सएप पे भेज देंगे। चलो। और भाई रिश्तेदार जो आने हैं ना, चाहे उन्हें कार्ड दिया चाहे ना दिया, जिन्हें आना हो तो वो भी आओगा। हाँ, वो तो है। और नाराज है वो ना आओगा तो मना ले आए भाई, और के। तेरे मामा और दो पहला कर देंगे। शाम ने फोन कर दिया मामू। मैंने फोन कर दिया। कर दिया के? हाँ, बोले हमारी तरफ से तम तड़के कर लो। ठीक सै फिर। बावली हो रही खामखा में, मैं पक्के काम करूँ, कच्चे काम कोनी करूँ। बे तो तू बात ठीक सै जी। चलो बैठो, चाह तो बनाऊं। चाह बनवा दे बेटा एक बार। चाह, ना, ना, बैठो, चाह तो बना पीजियो, हाँ। ना, कोई बात ना, बैठो, मैं ल्याऊं चाह बना के। सुथरी ढाल में क्या सारा सिस्टम। फिर या तो बात करनी थी एक बार मन्ने। के बात? जी ना भरया है तेरा? के बात होगी? उसका ब्याह कर दिया ही। आई बात समझ में? ब्याह कर दिया? हाँ। 5-7 दिन पहले तो बात हुई थी उससे। तो तेरी होएंगी 5-7 दिन पहले, ठीक है? तू झूठ बोल रहा है। मैं नहीं कहूँ। मैंने वो हाथ ना पकड़ा मेरा, पहले एक तो तेरे नंबर ब्लॉक मार दिए धोरे थे, ठीक है? और उसका फोन लिया खोस ही। और उसकी जिंदगी में दखल अंदाजी देने की कोई जरूरत नहीं है। अपने काम तक काम राख ले, बस लेण दे उसका ढूंढ, म्हारी भी इज्जत बची की बची रह जाएगी। तेरा बाहण ना है तो इसका मतलब किसी का भी बाहण कोन्या के? कोनी बाड़ा फिर या। हाँ तो ब्याह के घाल दी वा, क्या बताऊँ तेरे तै? वो लिया का नहीं, ठीक सै। और बोर्ड कहा ना जाइए, बस लेण दे उसका करने। देख ना, चला जा। रिया, के करे है? अच्छा, वो बाबू ने चाय बना दे एक कप, और मेरे नीचे कपड़े पड़े हैं, वो धोए थे, वो नीचे लाके अलमारी में धर दिए, प्रेस कर दिए मेरे कपड़े, ठीक है? देखो, आप अपने कपड़े नीचे रखो, अलमारी में मेरे कपड़े रखे हैं और मैं अपने कपड़े आपके साथ ना रखूँ। और रही बात प्रेस की, तो माँ पे करवाओ आप प्रेस। ये क्या बात है, बता, कमाल है। देखो, कोई बात नहीं, अगर परिवार में नहीं थोड़ा सा घुल मिल रहे हो, टाइम लगा, कोई बात नहीं, ऐसी बात नहीं, फिर ये क्या बात हुई? परिवार की कोई परेशानी ना है मेरे, माँ बाबू की सेवा कर रही हूँ, काम भी करूँ उनके सारे। तो जी ना लग रहा? ना, इसका कुछ कोनी, पर मैं आपके साथ कोनी घुल मिल पा रही। मैं अपनी बहन अपना पाई हूँ, चाहे भी इस बात ने आप किस तरह ही समझो, किस तरह ही लेके जाओ। देख यार, कोई बात नहीं, तेरा जिसा कोई पास्ट है तो वो मन्ने बता दे। ऐसा कुछ भी कोनी, बस वो मैं एक बार शादी खातर इतनी जल्दी तैयार ना थी, घरक्यां ने एकदम ते सब कर दिया। और मन्ने बस टाइम चाहिए था, पढ़ना था, किमे बनना था। चल ठीक है, मेरी बात सुन ली, देख, घणी होगी है प्यार प्रेम ते, इतने मेरे तरीके ते रहना पड़ेगा, ठीक है? मेरे कपड़े प्रेस करने पड़ेंगे, मेरे सारे काम करने पड़ेंगे, ठीक है? जबरदस्ती थोड़ी होया करे कोई। जबरदस्ती है, मैं प्यार ते पूछ रहा हूँ, तू बता नहीं रही, बता। अरे जो काम नहीं कहेगी, मैं ये ना करूँ, वो ना करूँ, ये कोई बात थोड़ी है, बताओ। तो जब कोई बात ही ना है, तो के बताऊँ मैं आप तै? मेरे तै थोड़ी नीची आवाज में बात करो। नीची आवाज का क्या मतलब है, बता? मैं कह रहा हूँ ना, भी काम करने पड़ेंगे, बात खत्म, ये ले। अरे मेरे कपड़े लेके उधर धर दिए, अरे मेरे तै बोला नहीं जानी कोई, ये ले, बता दिया मैंने, ये ले। माँ। हाँ बेटा। के करो? किमे ना रे, बैठे थे, तेरा बाबू बोला चाह पीऊंगा। चाह की तो मैंने उससे कही थी, तामें चाह नकड़ा डिक्को हो। एक और झमेला हो गया बाबू। क्या हो गया? मन्ने उसते नू कही, तू मेरे कपड़े धर दिए वहाँ। हाँ। बोली, मैं ना धरूं ऊपर। बताओ, ये कोई बात थोड़ी है। धर देगी बेटा, ये बेईसा सूर सै। तरीका है ना माँ बोलण का, कमाल करो। अरे पढ़ी लिखी रही, बोलण का तरीका क्यों ना भाई? कमाल करो आप। मैं नू कहूँ, मेरे कपड़े खातर वा ऊपर ना धरना तैयार है, आप घर के चाह के रोटियां के और सपने देखे बैठे हो। बेटा नू कह दे प्यार तै, ये मेरे कपड़े हैं ना ऊपर टेक दे। प्यार तै कही थी माँ, वो तावळ मचा नहीं इसका भाई, मन्ने ओड़ै जाणा, ओड़ै जाणा, किमे ना, रोलो मैं बताण लग रहा। अच्छा। हाँ, अच्छा। हाँ। फिर तू बात करके देख ले एक बार, नू की ढाल बोल ले, नू का। करूंगी मैं बात। और के? बात बूत हो रही है माँ, मैं बताऊँ आपने। हाँ। ठीक है नी इसकी? हाँ। तो हम इस पर घणी इसने प्यार तै चढ़ाओगे ना, सिर पर चढ़ेगी। माँ रखो इसने किस तरह रखे जनी, ठीक है? ना। जमा खींच के लो इसने, कुछ ना। ना, नू नहीं। सवेरे नहीं तड़के ही ना बाबू, भाई 4 किलो ठेका और फालतू ले ले, किमे ना ओड़ै सवेरे जाओगी, शाम ने पड़ेगी ना, आप अकल ठिकाणै आ जाएगी इसकी। आजकल वाली बेटा ना जा खेत में, इसकी तो भी जागी, दे बावला हो रहा है यो। बावली बात नहीं किया करते ना, नू लोग के कहेंगे, नई नई आई थी, बे खेतां में लेके, के मतलब है, यो घर का काम कर लीजिए, थोड़ा है। ये लत्या पाए जूत बात जैसे। खेत में ले जा, खेत में करेगी वा। जो कपड़ियां खातर ऊपर धरने कोनी तैयार है, वा खेत का करके जब अकल ठिकाणै लागेगी, मैं जाणू इसने असलिया ने। मैं कह दूं बेटा, चो मना आओ तू। इसके बर्गर पिज्जे खावड़े उड़ै, उरे ना मिलने में। मैं मेरे हिसाब तै रखूंगा इसने। तो रोले नहीं करया करते, तू तेरे हिसाब तै रख ले, हम के नाटां ना, लेकिन रोले ना करिए भाई। हेलो। हेलो। राम राम भाभी। राम राम प्रिया। ठीक है भाभी? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता। बस मैं भी ठीक हूँ। कित है तू? मैं घर ने हूँ। माँ अर भाई? वे भी खेत में जा रहे हैं, माँ घर ने है। तेरे धोरै कौन है? कोई कोनी, बता। भाभी, मैं के करूँ? मेरे तो उरे कोनी रहा जा रहा। के बात होगी? भाभी, इसके माँ बाबू का काम तो कर दूँ मैं, मेरे कोनी दिक्कत होंदी, बात भी कर लूँ उनते, बैठ भी जाऊँ उनके धोरै, पर मेरे पे इसका काम कोनी बनता। और भाभी, मैंने आज कही भी थी उससे, अक तू मेरे ते काम की ना कहा कर। पर भाभी, वो बहुत गुस्सैल है, गुस्सा करण लाग गया मेरे पे ही। प्रिया, तू रो मत, ठीक है? चुप होके बात कर पहले। भाभी, के बात करूं मैं? मेरे तै न्यू बोला, जिस तरीके तै मैं कहूंगा ना, उस तरीके तै रहना पड़ेगा तन्ने, सारे काम करने पड़ेंगे। न्यू बता भाभी, जबरदस्ती किस तरह कर लूं मैं? बेबे, तेरी गलती कोन्या इसमें। मन्ने तो नाटी थी उसतै, कही थी मन्ने पहले ही, पर वो मान्या कोनी। घरक्यां की गलती है इसमें। कुलदीप आया था के घर नै? फोन फान आया था उसका? ना, कोई ना आया। तो भाई मिला था के उसतै? उसका फोन फान किमे ना आता मेरे फोन पे। हाँ, वे तो मिले थे, बतावे थे। भाभी, तू उनके घर आ जाइए, वो घर नै मिलेगा। और उसतै कहिए एक बार मेरे तै बात करे। कुलदीप तै? हाँ। ठीक है, चल, मैं कोशिश करूँ एक बार, ठीक है? ठीक है भाभी। रो मत तू, चुप हो जा। ठीक। अरे परवीन, परवीन, हाँ। खड़े आओ। प्रिया की सासू का फोन आया है। फिर के हो गया, राजी खुशी होंगे। राजी खुशी हों तो फिर मैं तेरे धोरै आड़ै थोड़ी आऊँ रे। घर आए उड़ै भीतरे बैठी रहूँ रे। वो किते कुलदीप तै बात करे थी वा, वो बटेऊ नै सुन ली और उसका मार पीट दिया भी वा। फिर बढ़िया है, ठीक करया, पिटणे जोगी है वा। अर मैं तो न्यू कहूँ, जान तै मार देणी थी। मैं ना जाऊँ हमरा लेके, कदे न्यू सोच दियो तेरी छोरी है भाई, तू चाहे हमरा लेके जा उड़ै। यो उम्मीद ना राखी मेरे तै। एक बार तो समझा आंदा बेटा, चल जाता तो ठीक था ना। के समझा के आऊँ उसने? उड़ै जाके अपनी बेइज्जती करवानी है मन्ने। बेबे, न्यू कहिए काम अच्छे कोनी, ब्याह दी ठ्याह दी, अपना घर बसा तू आड़ै। तो या बात उसने सोचनी चाहिए थी ना, अक सुथरी ढाल ब्याह दी ठ्याह दी, अक मैं आड़ै सुथरी ढाल रह लूँ। ओड़ै भी नाक कटवा दी होगी उसने। फिर तू नहीं जा, तू कंधा हो, तो मैं जा आऊंगी। अच्छा, के जवाब देगी ओड़ै जाके? मन्ने न्यू बता दे एक बै। जवाब, के मुंह दिखाओगी? जवाब तो क्या था बेटा, फिर भी अपना समझाण का फर्ज है ना बेटा। बेबे, मेरा जी कोनी करदा फिर त्या चा पीण नै। ले जा इसने मेरी आंख्यां आगे तै। प्या राखी उस छोरी नै चा। जा, इब सिर पे खड़ी रहेगी। फिर के करां भाई, बता तू। के मना करना, अपना चुपचाप बैठी रह, किते जाने की जरूरत ना है, आप संभाल लेगा वो बटेऊ। ठीक है? ठीक। मारा है तो मारण दे, कुट्टा तो कुटन दे, के मैं करने दे उसने, हमने उसके ब्याह रखी है। चलो जल्दी। के बात है? बताना तो की कोनी, तेरी भाभी ने बताई मेरे पे। छोड़ो सारी बात, मैं फिर बात करूंगी। चलो। उरे क्यों खड़े हो गए? चलो ना उरे से। अरे कोई खतरा कोनी आड़ै, आपां बाहर हां, ठीक है, कोई कोनी आवड़ै। कम तो फोन तो कर दे, हाँ, अब कितना पराया हो गया। मेरे पे फोन वोन कुछ भी कोन्या। घरक्यां नै उरे खोज लिया था। और किमे न किमे बात तो उनकी भी हुई है घरक्यां तै, जब भी उनने फोन ना दिया। मेरी तो मेरी भाभी तै बात हुई, मेरी सासू के फोन तै। और मैं क्यों रोण लग रहा हूँ? तेरी भाभी आई थी घर नै और उसने मेरे को बताई। मेरी तो छोड़ो, आपने भी मेरे फोन पे एक बार भी फोन करके कोनी देख्या, एक बार भी न्यू पूछना ठीक ना समझा। मैं ठीक हूँ कि नहीं, राजी हूँ ना। फोन देख्या था तेरा? फोन देख्या था एक बार तो पहले कि नहीं? कितनी बार फोन करे हैं, ब्लॉक कर रखे उस फोन में। मन्ने ना करया। तो आप पे फोन? सारे परवीन के काम थे। और ये मैंने फैसला ले लिया, मन्ने उस घर में कोनी रहना। तू बता दे, तू मेरे साथ ब्याह करेगा कि नहीं? तो मैं आड़ै और के सनी लेना हूँ। बस तो मेरी गलती ना है इसमें। मैंने घरक्यां तै पहले कह दी थी, उनने जानबूझ के मैं दूसरे परिवार तै जोड़ी हूँ, जबरदस्ती। मना करण के बावजूद भी सब किमे मेरे बर्दाश्त तै बाहर हो गया था। जानबूझ के हक जतावें वे मेरे पे, मैं उन्हें अपना नहीं पा रही। फिर भी चल, छोड़ इन बातां को, फायदा कोनी। ये भाई, बहुत गर्मी कर रखी है, देखिए प्रवीण। राम राम। हो रही है राम राम थारी रिश्तेदार। हैं? हैं? के बात होगी जी? बात के, बात का तमने सारा बेरा था, और फिर तमने मेरे करे तमने जीवन खराब। म्हारी नाक कटवानी जरूरी थी बेटा तमने। तो फिर मौसा इसी बात के होगी? बात भी कोनी है, सारा गाम में थू थू होगी बेटा। तो बताओ तो जी। बतावां के, थारी छोरी चली गई, घर नै छोड़ गई। चली गई? हाँ, चली गई। और के? और इससे फालतू क्या होगा? कड़े जावै थी मौसा वा? हमने के बेरा कित तो तमने बेरा नहीं, तमने बेरा उनका, जब तो म्हारा तमने तावड़ कर दी, ब्याह करणा है, ब्याह करणा है, ब्याह करणा है, जी, एक हफ्ता पहले करे थे ये, एक हफ्ता में करांगे। तो सारी बात बेरा था। हाँ। अब तो धक्के तै जल्दी ब्याह करवाया था हमने। के गया इनका, के गया आपका, मेरा होया ना जीवन खराब तो। उसी बात का बेरा था मौसा। बस इब कितनी झूठ बोलोगे, सारी सच्चाई सामी आ ली है, इब सच बोल दो। नाटूं थी मैं, मत करियो शादी, इब सारी सच्चाई बता दो, सारी जो भी हुई है, ठीक है? इनतै उसकी भी जिंदगी खराब हुई है और वो काम हो लिया जो तुम कह रहे थे। किमे बोलोगे जी? के बोलना जी, बोलण जोगे छोड़े कोनी। गूंगे बण के खड़े हो तुम तो। देख के कहण लाग रही सै, सुण तो लियो तम। उसका फोन आ लिया था मेरे धोरै प्रिया का। के बोली? तो बेटा, म्हारे तै तो बता दे, या बात है। रोवे थी वा। रो थी, म्हारे किस बात की कमी थी बताओ, क्यों रो थी? मौसा। इनकी गलती है वो, मन्ने नाटी थी। थारे तो किसी चीज की कमी कोन्या थी, कमी तो म्हारी थी। किस्मत खराब म्हारी। म्हारा वा निर्भाग पैदा होगी। हमने लागी थी भणक ब्याह तै पहले थोड़ी सी, अर ज्याए तो हमने ब्याह की तावड़ करी थी, क्योंकि सब अपने परिवार के बारे में सोचैं, अपनी इज्जत के बारे में सोचैं हैं। जब काल नै वा किमे गलत कदम ठा देती। इज्जत कौन सी थारी राख दी उनने? मैं बता दो ना, गेली म्हारी इज्जत और गई। ठा दिया उन्ने तो पैर। मौसा, हाथ जोड़ूं मैं, तो कंधे थारे पाँव पकड़ लूंगा। के कर सकां हां, वो कह्या करें नै, नरभाग हो भी जा अर घर में आ भी जा। वो तो बेटा, एक बात बता दे नै, हाथ जोड़े तो के हासिल होया हमने? म्हारा तो घर ऊं भी उजड़ गया और ऊं भी उजड़ गया, बता। गांव में बोलो। कल म्हारा में सौ कमी काढेंगे लोग। अब इनमें कमी होगी जब गई इनकी बहू भाजगी। बैठे कुचरो धरती नीचे, करणा के था? छोरा साची नाटै था, जित तै हमने भी कोनी सुणी। तो मन्ने बेरा था के, कुएं खोद के आ रही है पीछे के। बाबू, किमे कोनी, घणा कार का कोई फायदा कोनी। चलो, एड़ा कोई रुकणा कोई फायदा कोनी। चलो मम्मी, चलो। देख लो मौसा। ना, चलो, के देखना है, आ जाओ। देख ले, माटी पलीत करवा दी। हे भगवान। पड़गी शांति, बेइज्जती करवा के। नाटी थी ना मैं 10 बार, मत करो इसका। कौन कौन करता? घणा दिमाग चल रहा था, मेरे ऊपर हाथ भी ठावे था। मान्या नहीं जी बे। तो हमने के भुंडी सोची थी उसके बारे में?